මේ මහා බලගත්තු කාලි මන්ත්‍රය ඔබේ නිවසේ නිතර වාදනය වෙන්නට ඉඩ හරින්න. මේ මන්ත්‍රය ඔබේ නිවසේ නිතර වාදනය වෙනකොට ඔබේ තිබෙන මුදල් හදල් රන් රිදී මුතුමැණික් ඔබ සතු සියලු දේපල කිසිවෙකුට සොරා ගන්නට හැකියාවක් නැහැ. ඒ සියලු දේ මේ බලගත්තු කාලි මන්ත්‍රය තුලින් ඔබට සුරක්ෂිත කරලා ආරක්ෂා කරලා දෙනවා. ඔබ නිතර ඔබේ නිවසේ මේ කාලි මන්ත්‍රය වාදනය වෙන්නට ඉඩ හරින්න. ඔබ කාලි මාතාවට පින් දීලා කමෙන්ට් එකක් සඳහන් කරන්න. ඕම් ස්තම්භය කාලිස්වාහා ඕම් ග්‍රාම් රීම් ක්ෂීං වයින් ඊශිකාදිනේ ට ඕම් ස්තම්භය කාලිස්වාහා ඕම් ග්‍රාම් රීම් ක්ෂීං වයින් ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ओम स्तंभय कालिस्वाहा ओम ग्राम ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट
ॐ स्तम्भयकाली स्वाहा ॐ ह्रां ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ट ॐ स्तम्भयकाली स्वाहा ॐ ह्रां ह्रीं क्षीं वैं ईशिखादिने ट ट ॐ स्तम्भयकाली स्वाहा ॐ